जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, मइके में 2 दिन जेन हे हमर बीत गए हे, और आज जेन हे मैं हा शाम रात तक जेन हे अपन घर जाहूँ, काबर कि मोला फ़ोन भी करे हे और 2 दिन रहे के जेन हे परमिशन भी रहिस हे मोला। ज़्यादा दिन अभी नहीं रहूँ संगवारी हो, काबर कि बाबू मन के स्कूल भी हे और माँ घलो स्कूल जाथे, तो घर में जेन हे बहुत सारा काम बूता रहिथे, एखर वजह से। तो चलो फिर मैं हा जावत हूँ घर में। और अभी जेन हे ना, हमर रिश्तेदार के यहाँ मैं हा थोड़ा से बैठे ला चल दे रही हूँ, काबर कि जाबे कोखरो घर में तभी अच्छा लगथे। मइके म ऐसे म चले जाबे तो बोलथे कि नहीं आ रहिस ऐसे करके। तो ये है ना 3, 3:30 बजे के समय के संगवारी हो, जेन ह हमन ह ना बाड़ी में गए हन। अउ बाड़ी में जेन हे देख सकथो आप मन ह, साग भाजी लगे हे, सेमी, बरबट्टी अउ राहेर भी लगे हे। तो राहेर जेन हे ना लेट में लगा दिस हवय, एखर वजह से, नहीं तो अभी जेन हे फलना स्टार्ट हो गे रहितिस। अउ फूल धरत हे थोड़ा थोड़ा, जेन बीच के हवय उमेर के हा। तो कोहड़ा भी बहुत अच्छा से फले हे इंखर मन के, चार पांच ठो कोहड़ा भी बढ़िया से दिखिस हे। अउ ये हरे भांटा, ये देखा, तो भांटा भी है ना फल धरे हवय छोटे छोटे अभी, अउ तोड़ लेथे संगवारी हो। बेंदरा मन तो जानथव बहुत ज़्यादा, जहाँ बारी बखरी दिखथे ना, बेंदरा मन ह वहीं आ जाथे। तो ये जगह पीपल के पेड़ भी हवय, तो पीपल के पेड़ म हमेशा आत रहिथे। तो ये देखो कितना अच्छा से जेन हवय, एला गंवार फल्ली बोलथे संगवारी हो, अउ छोटे छोटे वाले ना चुरचुटिया बोलथे। तो माँ हा हवय बाड़ी में, तो महूँ आए हूँ, का का सब्जी जेन हवय मन लगाए हे ऐसे करके। तो देख सकथो आप मन ह कितना अच्छा से जेन हवय गंवार फल्ली फले हवय बहुत ज़्यादा। तो चलो फिर एला हमन ह तोड़ लेथन, अउ तोड़े के बाद फिर जाबोन घर में। तो बरबट्टी भी लगे हे अउ डोंड़का भी लगे हे। तो ये देखो अभी ले इंखर मन के डोंड़का ह फलतेच हवय, अउ ज़्यादातर ना इमन ह खावय नहीं। तो देख सकथो आप मन ह, तो मैं बोले भी हूँ कि सब्जी जेन हे बहुत ज़्यादा महंगा हो गए हवय, तो बाड़ी में रहिथे ना, तो वही प्रकार से जेन हवय कुछ कुछ साग भाजी जेन हे निकल जाथे अउ अच्छा होथे संगवारी हो, घर में अपन लगा लेना चाही। तो देखो कितना फले हवय। तो चलो फिर चुरचुटिया ल तो तोड़ डरे हवन, फिर ये बाड़ी मन में ना करेला किनारे किनारे में लगे हवय। तो इसने चुरचुटिया करेला सब लगे रहिथे हर घर में। तो देखो करेला ला भी तोड़ लिए हन। तो चलो फिर एला जेन हे शाम के सब्जी में बनाही, अउ मोला भी ले जा अइसे करके बोलत रहिसे, लेकिन मोर यहाँ तो मार्केट ह 2 दिन लगथे, हफ्ता में 2 दिन बाजार होथे संगवारी हो हमर घर के, तो साग भाजी मोला लनासी नहीं आवय। तो ये देखो कितना अच्छा से जेन हवय, अभी नरम हवय बढ़िया से गंवार फल्ली ह, तो एकरे सब्जी जेन हे बनाही। अउ ओखर बाद जेन ये देखो अभी बनावत हवय बरा अउ चीला। तो बड़ा जेन हे मोर माँ ह बनावत हे, ये देखव आप मन ह। अउ बड़ा चीला बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो खाबे त। तो बड़ा तो बनात रहिस, लेकिन चीला जेन हे ना, खाबो नइसे करके बोलिस हे, त ओहू ला बनावत हवय। तो देखव बड़ा कितना अच्छा से उरिद दाल के बड़ा अउ घर के बने बड़ा जेन हे ना बहुत ही अच्छा लगथे ना गरमा गरम खाबे तो। तो बड़ा अउ चीला जेन हे बनाइस हे। अउ आज हमन ह जेन हे ना घर जाबोन तो रात हो गे रहिस हे संगवारी हो हमन ला घर आत ले। तो ये देखव आप मन ला दिखात हव मैं ह चीला कितना अच्छा से बने हे ना, बोबरा चीला भी ऐसे ही बोलथे कई झने मन ह। अउ एक साथ खाबे ना बरा चीला तभी अच्छा लगथे दोनों ला। तो चलो फिर खा लेथन हमन ह, फिर रात के खाना वाना खाए के बाद फिर हमन ह जेन अपन घर बर जेन हे निकल गए हैं संगवारी हो। अउ रात हो गए हवय, ये देख सकथो आप मन ह, ये ह मुंगेली के बस स्टैंड हरे। रात के समय कुछ ऐसे दिखथे बस स्टैंड ह। तो मुंगेली से ज़्यादा दूर जेन नहीं मोर गाँव ह नहीं हवय। तो माँ ह अउ बाबूजी भी मन ह, भाई मन ह दुखी होत रहिसे कि रात के समय जात हस अइसे करके। तो कइसे करबे संगवारी हो, सबके काम बूता ह लगे रहिथे, फिर मोला जाना ही तो हवय। तो 2 दिन रहे हव, बहुत ही अच्छा लगिस हवय मइके म सबके संग म रहिबे त, अउ फिर आना ही तो ससुराल म ही हे अइसे करके। तो मोर पति देव जेन हे ना भाटापारा गए रहिसे, तो पिकअप म ही मोला लेके आ गिस हवय। तो आ गए हव मैं हे दे अपन घर में। तो दुआरी मेरन आ रहे ना, त 10:30 बज गे रहिस हवय, तो फोन करे हन, तो फिर गेट ला खोलिस हे। तो अपन घर में आ गए हन संगवारी हो, अउ अच्छा भी लगथे, थोड़ा सी मन ह जेन हे 2 दिन म ठीक लग रहिस हवय। अब पहुँच गए हव घर, अउ ठंड जेन हे लगत रहिस हे, तो हाथ पैर मुँह धो लिए हव मैं ह एदे। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। मिलबो एक आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।